भिलाई के अस्पताल म भर्ती मरीज ला एम्बुलेंस के मदद ले मतदान केंद्र ले जाए गिस। परेशानी के बावजूद मरीज ह डालिस अपन वोट अउ करिन अपन मत के अधिकार के प्रयोग। देखव हमर खास रिपोर्ट। ए दरी वोट डलाए बर लगातार जिला प्रशासन डहार ले मतदाता जागरूकता अभियान चलाए जात रहिस हे। एक एक वोट कीमती हे, ऐसे निर्वाचन आयोग के भी कहना रहिस हे। ए अभियान से प्रभावित होकर के भिलाई के मिस्थल अस्पताल में भर्ती एक 75 साल की बुजुर्ग महिला भी अपन मताधिकार के इस्तेमाल करिस। दुर्ग लोकसभा चुनाव के अंतर्गत ये महिला रीढ़ के हड्डी के चोट से पीड़ित होए के कारण पिछला करीब 5 महीना से अस्पताल में भर्ती हे, लेकिन एखर कहना रहिस हे कि हम वोट डाले बर जरूर अपन अधिकार के इस्तेमाल करेंगे। एखर बाद मित्तल अस्पताल के व्यक्ति मन एम्बुलेंस की व्यवस्था करिन। एमे पार्षद मुकेश अग्रवाल हा स्मृति नगर निवासी मरीज जयंती साहू ला वोट दिलवाए के व्यवस्था करिन। आखिर एम्बुलेंस के मदद से मतदान केंद्र में पहुंच के जयंती साहू हा अपन मताधिकार के इस्तेमाल करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।